हरी रावळिया रमता रया। हवे। आसण रही रे भभूत। भभूत। पाळ चढ़ंता देखिया में भील राजा रा पूत। पूत। भगवान कृष्ण ने परम धाम जावण रो टाइम आयो। अरे। बिणु थोड़ा समय पहली पांडवां रे मायने अर्जुन बारो परम मित्र हो, शिष्य हो, बहनोई भी हो, बिने बुला। अरे। और कह्यो, अर्जुन, म्हारे भाई अबे इण धरा धाम मातू समय पूरो हो गयो। भाई, भाई। मैं थोड़ा दिनों ने इण धरती मातू प्रयाण कर जाऊं, वटू रवाने हो जाऊं। अरे। और आगे कलयुग है जको बहुत जोरदार आवण वालो है। हाँ। और थे ही हमें थारी अटू लीला है जकी हाउट लेजियो। हाँ, इन बार आले में सड़ो। पहली समाचार भेज दिया। अरे। कि मैं बुलाऊं जके दिन आजे। भाई। ए रटू है 16,000 गोपियां है म्हारे कने। हाँ। जके ने तू पाछी लेतो जाई अटू। अरे, अरे। मैं आ संसार छोड़ जातो रहूंगा। भाई, भाई। तो भगवान रे जावण री टाइम I है। अरे। बिणु थोड़ा दिन पहली कोई कागज लिख परा और हस्तिनापुर पांडवां रे वट भेजे भाई। भाई, भाई। थाने अटू जावणो है। अरे। किसन कागदिया भेजिया रे। देवो पांडवां ने हो जाय, किसन कागदिया भेजिया रे। देवो पांडवां ने जाय, घात रे गोत ने घालियो रे। गळो रे हेमाळ रे माय, घाव रे गोत ने घालियो रे। भाई, भाई। गळो रे हेमाळ रे माय। कीरत करो रे पांचू पांडव रे, पांचू पांडव रे। करे बोरे मती रे दीवार। लिखिया बालकी रा नाई टळे रे। जावो थारी करेणी रे लार। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे सीता श्याम रा रे। हवे, हवे। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की जय हो। कृष्ण कागदिया भेजिया, दो पांडवां ने जाय। जाय। घाव गोत ने घालियो, थे गळो हेमाळे रे माय गई। माय। थे थारो भाईपे ने पूरे वंश ने खत्म करियो है। अरे। थारे कड़ूमे ने गोत ने घाव घालियो है। हाँ। और हेमाळे जा परा गळो जण थारो है जको पाप जुड़ी। उपरांत लिखे है। अरे। कि एक तो ओ थारो दोष भी है। हाँ। पछे आगे टाइम इतनी खतरनाक आवे है। भाई। बे कलजुग है जका थाऊं देखीजेला कोनी। अरे। इण वास्ते थाने जावणो जरूरी हो जाए। हाँ। तो बे टेम रो है जको प्रमाण बतावे है। अरे। ऐसो रे कलजुग आवसी रे। नेम रे छोड़सी नार। ऐसो रे कलजुग आवसी रे। नेम रे छोड़सी नार। कृष्णचंद्र भगवान की जय हो। हे पांडवां, अरे। आगे कलयुग इण भांत रो आवेला। हाँ। वो थांऊं देखियो नी जावेला। हाँ, हाँ। ऐसो कलजुग आवसी, नेम छोड़सी नार। नार। वर्ण संकर नर जलमसी, बे होसी वंश रा खोगाळ। खोगाळ। किरत करो पांचूं पांडवां और गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो हमें जाओ थारी करणी रे लार। लार सा लार। भळे बतावे। अरे। के कलजुग रे मांयने एड़ी एड़ी वार्ता है जकी बरतीजे लागे। हाँ, चोखी बताओ। कलजुग ऐसो आवसी रे, घरे धोबी रे गाय। कलजुग ऐसो आवसी रे, घरे धोबी रे गाय। बामण बकरियां राखसी रे, अन्न रे पियाळ रे माय। किरत करो ई पांचूं पांडवां रे, पांचूं पांडवां रे। गरबो रे मती रे गिंवार। लिखिया मालिक रा नाई टळे रे। जावो थारी करणी रे लार। करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। हे पांडवां, अरे। एड़ो कलजुग आई। हाँ। कलजुग ऐसो आवसी, घर धोबी रे गाय। गाय। ब्राह्मण बकरियां राखसी, रो अन्न जावेला पियाळां रे माय। माय। खावण ने मिनखों ने अनाज को हाथ आवेला नी। अरे। एड़ी टाइम आ जावेला। अच्छा। ब्राह्मणों रे घर में बकरियां धारण कर लेला, धोबी रे घरे गायां बंध जावेला। अरे। ए तुलसी थाणा आज है जका तो उत्तम उत्तम पवित्र घरां रे मायने है। हाँ। ए कलयुग रे मायने ए कुलड़े रे माथे ऊभा रेवेला। हाँ सा। एड़ी टाइम आवेला। अरे। आ थाऊं निजरां देखीजे कोनी। हाँ। इण वास्ते थाने हिमालय में जा और गलने री बहुत जरूरत है। भाई, भाई। अच्छा। ऐसो ही कलयुग आवसी रे, ऊपर फिरे बेकार। ऐसो रे कलयुग आवसी रे, भूप फिरे बेकार। खट दर्शन खेती खड़े, पड़ेसी काळे दुकाळ। कळजुग पोरो पाप रो रे, धर्म लुप्त होई जाय। कळजुग पोरो है पाप रो रे, धर्म लुप्त होई जाय। वाचक ज्ञानी होवसी रे, खोज रे कोई नहीं पाय। किरत करो रे। कृष्ण चंद्र भगवान की। जय हो। कळजुग ऐसो आवसी रे, भूप फिरे बेकार। बेकार। खट दर्शन खेती खड़े, तो पड़सी काळ दुकाळ। दुकाळ। अरे भांत री टेम आ जावेला। अरे। कोई री कीं चलेला कोनी। हाँ। मिनख मिनख ने मारसी रे, फिरसी खुले बाजार। बाजार। हाथ गरीबां घालसी रे, मंडसी थाणेदार। दार। एड़ी टाइम आ जावेला, न्याय अन्याय रो कोई कीं है जको हामी देखेला कोनी। अरे। अर चारों तरफ झूठ री कपट री बोलबाला हुएला। हाँ। तो पांडवां थे सत रा पूत हो, अर थूं एड़ी वार्ता देखीजे कोनी। अरे। इण वास्ते अठूं थे हमें रवाने हुज्यो। हटके। और हिमालय जार घलज्यो। हाँ, ये ट्रैफिक जाम करो। कलजुग पोरो पाप रो और धर्म लुप्त हो जाय। जाय। वाचक ज्ञानी घणा फिरेला, पण खोज कोई नहीं पाय। पाय। बोलण ने मोयने तो इतना बड़ा फॉरवर्ड हुई ज्ञानी ध्यानी। अरे। बणियोड़ा रही, पण असली तत्व है परमात्मा री खोज री तरफ है, जकी कोई री दृष्टि हुवेला कोनी। हाँ, मिस कॉल घणाई मारी। बस केवल बोलता बोलता ही रही। अरे। ए पांडवां है जका परवाणा पड़िया है। हाँ। और माँ ने जार केवे रे भाई, आपां माँ ने केवो कि भगवान एड़ा परवाणा भेजिया है। अरे। अर आपां ने हिमालय वास्ते घलणे रो हुक्म आयो। हुक्म आयो है के। तो कोई पांडु जार आपरी माता ने केवे। अरे, चोखो कैसा? पांडव परवाणा बाचिया रे, चंदन चौक रे माय। पांडव परवाणा बाचिया रे, चंदन चौक रे माय। हुक्म हेमाल रो आवियो रे, केवो रे माता ने जा। तीरथ करो रे पांचू रे पांडवो रे, पांचू पांडवो रे। अरे गोमती गिवार, लिखिया मालिकी रा नहीं टळे रे। जावो थारी करणी रे लार। करो रे भजन भगवान रे राजा राम रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। पांडवां परवाणा बाचिया बा चंदन चौक रे माय। माय। हुक्म हिमालय रो आवियो तो पूछो माता ने जाय। जाय। किरत करो पांचों पांडवां और गरबो मती गिवार। गिवार। लिखिया मालिक रा नी टळे तो जाओ थारी करणी रही लार। तो पांडु बे परवाणा जार माँ ने हुणावे के माँ, अरे। भगवान परवाणा भेजिया है। हाँ। अर इण इण भांत री मोयने बातां लिखी है। भाई। के एक तो थे थारे कड़ूंबे ने गोत ने घाव घालियो है। अरे। जइण वास्ते थाने घलणो पड़ी। भाई। अर आगे पाछो कलजुग एड़ो आवे, अर इण मोयने एड़ी एड़ी बातां बरतीजी। हाँ। जकी थाऊं देखीजे कोनी, इण वास्ते थाने जावणो जरूरी है। जरूरी। तो माता कुंता बोली, रे बेटा, आगे तो जिती बार विपता पड़ी, संकट पड़िया, जो जो भी तरह रा दुख आया, संकट आया, अरे। बळियोड़ा बीज उगा, तो भगवान बठे मारी हाजरी जण बळियोड़ा आंबा ही उगिया। भाई, भाई। लाख रा महल रे मोयने बाळण ने वास्ते घणो ही प्रयत्न करियो, पण भगवान बामूं जीवता राख दिया। अरे। पण हमें आ भगवान आपरी लास्ट बात लिख कर दी है। हाँ। इण वास्ते हमें इण मोयने टाळो टूळो के उनाळो है कोनी। अरे। अर हमें हिमालय हाल और घलणो ही पड़ी। भाई, भाई। माता रे कुंता इयां। आगे रे सजाई रे म्हारे सांवरे रे, म्हारे सांवरे। अबे रे सजी नहीं जा। भोजन भाणा छोड़िया रे, पुरसा रे छोड़िया थाळ। भोजन भाणा छोड़िया रे, पुरसा रे छोड़िया थाळ। एक रे वचन रे कारणे रे, हुया रे हेमाळ त्यार। पीरत करो रे पांचूं पांडवां रे, पांचूं पांडवां रे। घरे गोरे मती रे गिवार। लिखिया मालिक रा नाई टळे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रे, राजा राम रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। माता कुंता यूं कहवे, सुणो पुत्रो म्हारी बात। बात। आगे सजाई म्हारे सांवरे, अब सजी नी जाय। जाय। हमें पेस को पड़े नी, हमें तो हालणो ही रवाने। हाँ, रवाने वो तो। जण के भोजन भाणा छोड़िया और पुरसिया छोड़िया थाळ। थाळ। एक वचन रे कारणे बे हुग्या हेमाळे ने त्यार। त्यार। किरत करो पांचूं पांडवां और गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे तो जाओ थारी करणी रही। लार हो लार। पाड़ोसण ने कहे। अरे। बोले ये पाड़ोसण थारा टापरा ये, नित री करती राड़। बोले रे पाड़ोसण थारा टापरा ये, नित री करती राड़। आडो रे भवन बुआरती। अबे तो सारो ही बुआर। आडो रे भवन बुआरती। अबे तो रे सारो ही बुआर। पांडु रे घरां से चालिया रे, हुआ रे बाजारां माय। पांडु रे घरां से ओ चालिया रे, हुआ रे बाजारां जाय। बाजारां रा बाणिया रे, झुके झुके लागे है पाय। किरत करो रे पांचूं पांडवां रे, पांचूं पांडवां रे। घरे मोरे मती रे गिवार। लिखिया मालिक रा नाई टळे रे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे। भगत वत्सल भगवान की जय हो। ओले पाड़ोसण थारा टापरा, तू नित री करती राड़। राड़। आधो भवन बुआरती, हमें भले ही पूरो ही बुआर। बुआर। मैं तो आई जावां। हाँ, ओ हम तारक। पांडू घरों से हालिया और बुआ बजारों जाय। जाय। बजारों रा बाणिया बे जुग जुग लागे है बोरे पाय। पाय। बाणिया बड़ो रुदन करियो है। अरे। हे महाराज, हे सत्यवादी। हाँ। थे मोने छोड़ परा, हे राज रवाने हो गया। भाई। पांडव के भाई, म्हारा हमें म्याद अठूं पूरी होगी। अरे। यार थे थारे होरा रहजियो। हाँ, भले दोना तोल दो। मैं तो जावां धके। हाँ। बागों रे झूर सुआ कोयलिया रे। मोर रे रे यारे कुरला। बागों रे झूर सुआ कोयलिया रे। मोर रे यारे कुरला। वन में रे चरता मिरगला रे, आडा रे फिरिया। वन में रे चरता मिरगला रे, आडा रे फिरिया। सोरा रे राया रे सुख पाविया रे। थारे रे राज दरबार, सोरा रे राया रे सुख पाविया रे। चरता में गजरियो गवार, थे तो रे हेमाल ने हालिया रे। मारो ना कोई ये हवाल, किरत करो रे पांचू पांडवा रे, पांचू पांडवा रे। करे वो मती रे गिवा। लिखिया बा लिखिया नहीं टळे रे। जाओ थारी करणी लीला। करो रे भजन भगवान रे राजा राम रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। बाजारों भाई रुया है। अरे। बाणिया रुदन करता ने छोड़ परार आगे बागां मांकर निकलिया है। हाँ। तो बागां रे मायने सुआ कोयलिया है जका झुरणा हरू गया। भाई, भाई। बागां झुरे सुआ कोयलिया, मोर रया कुरलाय। कुरलाय। वन में चरता मिरगला, बे आडा फिरिया है आय। आय। हमें इंडिया आरतड़ा चो खाकर पांडवां रे पगां रे मायने पड़े। अरे। हे सतवादिया, थे मोने छोड़ जाओ। हाँ। आगे थे को एड़ी टेम आवे जण म्हारी कांई हालत हुई। भाई, भाई। मैं सोरा रया सुख पाविया, चरता गाजरियो गंवार। गंवार। थे हिमालय ने हालिया, तो हमें मोरोड़ा कोई है हवाल। हवाल। तो है जका पांडु है जका मिर्गा ने कांई केवे है? अरे। अरे कोई जिंदारी जोड़ बजावे तो ऊपर आ जाओ। बसती छोड़ो रे बीरा, वन में बसो रे। मती करेजो रे विश्वास। बसती छोड़ो रे बीरा, वन में बसो रे। मती करेजो विश्वास। काले रे माथे रो मानवी रे। मार रे खावेला थारो मास। काले रे माथे रो मानवी रे। मार खावेला थारो मास। कृष्ण चंद्र भगवान की। जय हो। तो पांडु हिणियों ने केवे, भाई, अरे। थे दिन भर रोही में घास चर परा, हाँ। अर शाम रा गांव रे मोयने आपरा बैठ जावता। भाई। तो हमें म्हारे अठूं रवाने हुया रे बाद रे मोयने, अरे। थे गांव में आवणो बंद कर देज्यो, रोही में घास चरज्यो और रोही में ही रहज्यो। अरे, अरे। गांव में मती आज्यो। हाँ, हाँ। अबे म्हारे गया रे बाद रे मोयने थाने खतरो है। भाई। बस्ती छोड़ो बीरा बन में बसो और मत करज्यो विश्वास। विश्वास। काले माथे रो मानवी ओ मार खावेला थारो मांस। मांस। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रे लार। लार सा लार। भाई, हमें थाने रोही में ही रहवणो पड़ी। अरे। थारी जान बचा रहज्यो, रोही में ही, थाने छोड़े तो बठे ही कोनी। हाँ। लारे पड़ जाई, पण फिर भी अलबत बांट है, बोझो है, फर्क रही। अरे, मैदान मोटो होई। पण आ नगरी छोड़ देज्यो। हाँ। वन में रहवणो हरू कर देज्यो। अरे, पाणी री व्यवस्था करजो ऊपर। जण के मिर्ग मालाळा आविया और सहदेव सुगन विचार। विचार। हथनापुर री साहिबी रा मिले न दूजी वार। वार सा वार। आगे इण नगरी मूं कई बार बनवास हुयो, अरे। पाछो आपणे राज हासिल हुयो, मिलियो। पण हमें जावतां रा हुगन एड़ा है के हथनापुर री साहिबी हमें आपणे आ पाछी नी मिले, जाणे अटल जी ने। तो पांडु के भाई, भगवान शंकर रा दर्शन कर परा। अरे। अर पछे आगे हिमालय रे मायने विदाई लेवां। हाँ। अठीने पांडु ये शंकर भगवान नूं मिलण री बात करे। भाई। तो शंकर भगवान पार्वती ने के, पार्वती, बे आपरे वंश ने मारियोड़ा, भाइयों ने मारियोड़ा। अरे। पूरे कड़ूंबे ने है जको बा मौत रे घाट उतार दियो। हाँ। अर बे यार मरती टेम रे मायने म्हारो मुंडो देखी। अरे। इण वास्ते हूँ बाने मुंडो बताऊं कोनी। हाँ। तो शंकर भगवान कोई भैंसे रो रूप धारण कर परो। अरे। अर रोही रे मायने भैंसे भी बान भेळा हो जावे। भाई, भाई। पांडु महादेव जी रे स्थान जावे और, अरे, पार्वती ने पूछे कि भगवान शंकर कठे है? हाँ। कृष्णचंद्र भगवान की जय हो। हाँ, पांडु धूणे आविया, बे कदम रूख री छाय। छाय। पार्वती ने पूछियो, मने शंकर देवो बताय। बताय, डोकरो कठे गया। हाँ। किरत करो पांचू पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रे लार हो लार। पार्वती जी के भगवान, निकलिया तो हमार 12 यार, कहर गया कोनी, हमें कोई गया कर देंगे। अरे। पांडव बठूं 150 कदम आगे धर परा। हाँ। और सहदेव जी ने कह्यो, सहदेव। अरे। सुगन विचार शंकर भगवान कठे है? हाँ। तो कोई सहदेव जी सुगन विचारे है। हाँ। और कोई हुगनां रे मांयने सहदेव जी ने शंकर भगवान दिखिया है। भाई, भाई। सहदेव सुगन विचारिया रे, लेवे सुगनां री थाय। सहदेव सुगन विचारिया रे, लेवे सुगनां री थाय। शंकर भैंसो बण गया रे। भाई, भाई। रळिया भैंसा में जाय। शंकर भैंसो बण गया रे। रळिया रे भैंसा में जाय। थे यार जन बाणावली रे, परबत पावे पसार। थे यार जन बाणावली रे, परबत पावे पसार। भीम जी रे जोध रे अंतर बळी कहीजे। लावो रे भैंसा नहीं जा। तीरथ करो पांचूं पांडवां रे, पांचूं पांडवां रे। गारे बोरे मती ना गिवार। लिखिया बा लिखी रा नहीं टळे रे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे। शंकर भगवान की। सहदेव सुगन विचारिया अर ली सुगनां री थाय। थाय। शंकर भैंसो बण गया, अबे रळिया भैंस्यां में जाय। जाय, डोकरो तो। शंकर भगवान तो पाडू पड़ियोड़ा ऊभा। हाँ, लोगां धीणो करे। जणा अर्जुन जी ने केवे, अरे। अर्जुन, ओ पहाड़ है, ओ पहाड़ है। हाँ। एक पग दे दे इने माथे और एक पग दे दे इने माथे। भाई। भीम जी के हूँ बे भैंस्यां ने ले रहूं, वन में रोड़ा घणा ऊभा है, कोई टकी हुई है। अरे। ओळखीजे थे कोनी। हाँ। यार, तू दोनों पग पर्वत रे माथे पसार ऊभो रह जा। हूँ भैंस्यां ने वो रोड़ा ने काढूं नीचा कर, जको शिवजी हुई वो पग रे हेठा कर निकळे कोनी। अरे, अरे। वो रोड़ो पाछो दौड़ी बिने हूँ पकड़ ले, बे महादेव जी, दूजा महादेव जी। भाई, भाई। थे अर्जुन बाणावली पर्वत पांव पसार। पसार। भीमजी जोध अंतर बळी कहीजे, बे लावे भैंसां ने जाय के। जाय सा जाय। दोनूं रे पर्वत ऊपर रे, बे थारे पावे पसार। दोनूं ही पर्वत करे परगट थाय। पांचू रे पांडु छठी रे द्रौपदा। लागा रे शंकर रे पाय। कीरत करो रे पांचू रे पांडवा रे, पांचू पांडवा रे। गारे बोरे मती रे गिवार। लिखिया वाल्मीकि रा नहीं टले रे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे। शंकर भगवान की जय हो। हाँ, दोनों परबत ऊपरे बैठो पाँव पसार। पसार। भैंस्यां भैंस्यां नीसरी, वो भैंसो पाछो जाय। जाय। डोकरा फरिया पाछा। हाँ, महादेव जी ने वो पगां रे नीचे कर निकलणो स्वीकार हो कोनी। अरे। हमें वो रोड़ो है जको दौड़णो हरू हुयो पाछो। हाँ। भीम जी के महादेव जी भेजा। अरे। रड़किया लारे दौड़िया, दौड़ता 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 पकड़ लारो पहुंच रे हमें पाडे ने घुमावणो हरू करियो, दरिया फेरियो। भाई, भाई। फेरता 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 इतने चक्कर सहन हुया कोनी जणे महादेव जी फट है जका पाडे मूं प्रगट हो गया। अरे। पकड़ पूंछ भींये फेरी और शंकर प्रगट थाय। थाय। पांचों पांडु छठी द्रौपदा बे लागा शिवजी रे पाय। पाय सब पाय। आज नेपाळ रे मायने पशुपतिनाथ महादेव रो मंदिर है नी? अरे। बी दिन बाद नी थरपना हुई बी दिन। भाई, शंकर खुद पशु बणिया। आज महादेव जी री बा लिंग है, जके बिण पाडे रे हींगड़ा रे बीचागर माथे रे ऊपरे बा शिवलिंग है। अरे! अगर कोई पशुपतिनाथ री थरपना आज भी कोई मंदिर में करे, तो पहली पाडे रो माथो बणावणो पड़ी और बिण पाडे रे माथे रे ऊपरे बा शिवलिंग री स्थापना हुई। अरे सा, अरे। वाह संतो वाह। जणा शंकर भगवान ने केवे, हाँ। आपरा म्हे दर्शन करने आया। अरे। म्हे म्हारे गोत कड़ूंबे ने घाव घालियो है। अर भगवान रा परवाणा आया, अबे म्हे आगे गळण ने जावां। हाँ। पण म्हारी माँ रे एक बात है जकी मन में रहगी। भाई। अर बात तो हमें मन में ही रहवती लागे, बात तो हमें घणे शंकर भगवान मिल गया, पण पूरण हुई कीकर गए। अरे। तो के मन में है कांई? तो माता कुंता केवे, माता रे कुंता इयां केवे रे, जीवन जाई माय। माता रे कुंता यूं केवे रे, जीवन जलमी रे नाय। अकन कंवारो मारो आंगणो रे, मारो आंगणो रे। घरे रो धर्म घरे माय। अकन कंवारो मारो आंगणो रे, मारो आंगणो रे। घरे रो धर्म घरे माय। कीरत करो ई पांचू पांडवा रे, पांचू पांडवा रे। घरे बोरे मती है गिवार। लिखिया वाल्मीकि रा नहीं टले रे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे सीता श्याम रा रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। माता कुंता यूं केवे, मारे धीवन जलमी नाय। नाय। अकन कंवारो आंगणो, म्हारो घर रो धर्म घर मांय। मांय जाणे देवजी रो रियो। आ म्हारे बात मन री मन में रहगी। अरे। म्हारे लड़की एक हुई कोनी। हाँ। इण वास्ते म्हारो आंगणो हाव अकन कंवारो है। कंवारो। अर कहने धीव बिना धर्म, कड़ूंबे बिना हाथी र बिन पुत्रां परिवार किसा। अरे। बन बिना मोर, बंबी बिना बासंग, बिन त्रिया घरवास कैसा। कैसा? तो धीव बिना धर्म को निकले नी घर। अरे भाई तो पहला चाहिए। तो भाई शंकर भगवान के भाई, अरे। हमें थारे जावण री टाइम I है, आ बात तो हमें शक्य है कोनी। हाँ। पण बेता मार्ग रे मायने थारी कुछ रुपये में पंचोत्तर पैसा आशा है जकी भगवान पूर्ण करसी। कर दे। विचार करे रे भगवान किकर कर दे, म्हारी तो मांग इण भांत री है कि म्हारो आंगणो कंवारो है, मैं कोई बेटी ने है जको परणाई कोनी। परणाई कोनी, बिने कोई ओढ़णो कांसली करिया कोनी। अरे। मन में तो म्हारे आ है रे के पूरी हो जाई। हाँ, तो किकर हुए? हाँ, मैं पांडु जी कदे गया, हमें वे कीकर? तो कांई है जको आगे पांडु रवाने वे। अरे। और कांई तलाव रे माथे पाणी पीवण ने ढबिया है, कांई बठनूं एक सहेलियां रो पाणी ने झूलरो है जको तलाव रे माथे आयो है। भाई, भाई। कृष्णचंद्र भगवान की। जय हो। सात सहेलियों रो झूलरो और लारे अबला नार। नार। ऊभी सरवर एकली, बिण नैणा बरसे जलधार। धार। सात सहेलियों रो झूलरो पाणी ने आयो। अरे। दूजोड़ी पाछी गी परी, एक तालाब रे माथे ऊभी झरा झरा आंख्यां रे मायने पाणी पड़े। हाँ, एक में सावण, दूजे में भादवो। और बा रोवे। अरे। तो पांडु भीमजी जा परा। हाँ। और बिण अबला ने पूछे, बाई, तू क्यों रोवे? संग रे हाथे आई, हगली हंसती नाचती, बड़ी खुशी रे मायने पाछी गई है। अर थू बड़ी दुख री मारियोड़ी, चेहरे माथे उदासी री रेखा खंचियोड़ी। अरे। अर थारे नैणा रे मायने चौड़ा आंसू पड़े है। पड़े। तू बाया रोवे क्यों है? हाँ। थारे कांई दुख है? भाई, भाई। हाँ। चा पीणी थारे कांई दुख है? तो बा अबला है जकी भीमजी ने केवे। अरे। माता रे पिता म्हारे है नहीं रे। नहीं रे जामण जायो वीर। भगवान की। जय हो। हाँ, तो बिने अबला ने पूछ्यो, जण बा अबला केवे। अरे। ए हस्ती नासती गी और हरियो भरियो परिवार है हगळो ही। हाँ। राम जी राजी है। भाई। अर बा ऊभी ऊभी रुदन करे, रे भगवान, तू मने बन री रोजड़ी करतो तो हूँ ऊभी ऊभी बन रे मांयने घास चरती। अरे। पण आज मने दुख रा दिन है जका देखणा को पड़ता नी। हाँ। और मने सासू रा नणदां रा है जका मेणा हुणना को पड़ता नी। भाई। इयां बा रुदन करे अर भींवजी पूछे। अरे। जण बिण कयो के माता पिता म्हारे है नहीं, नहीं जामण जायो बीर। बीर। कुण भरेला म्हारे मायरो और कुण ओढ़ाई मने चीर। चीर। आज सब जणे रे मायरा आई। अरे। हरिया भरिया भात आई सब रे। हाँ। अर मैं हाव बिरंगी एकली। भाई। और मांयने ऊभी ऊभी आंसू ढाळण सिवाय म्हारे दूजो भाई कोई काम कोनी। अरे। जोर है कोनी। हाँ। इण वास्ते मने अठे ऊभी ने रोज आवे। अर घर जा'र रोवण सिवाय दूजो म्हारे काम कांई है? काम कांई? मैं हाव एकली हूँ। अरे। जके हूँ मने रोज आयो। हाँ। तो भींवजी है जकी आपरी कलाई धके करी के बहन। भाई। थारे कने कोई धागो है तो अरे ठीक, तो उनके बाद ठीक। अर नी जण कोई आंगळी भिजो पाणी और पाणी री कार कढा दे हाथ रे बारे करे। अरे। तो भींवजी कांई बिने है जकी अबला ने दिलासो देवे है। अरे। कुंतो सरीसी थारे मावड़ी रे। अरे जूने जैसर वीर, कुंतो सरीसी थारे मावड़ी रे। अरे जूने जैसर वीर, सहदेव भरसी मायरो रे। भींयो रे ओढ़ावे थने चीर, सहदेव भरसी मायरो रे। भींयो रे ओढ़ावे थने चीर। पांडु रे बाजार रे हालिया रे। हुया रे वास बहीर, पांडु रे वास चालिया रे। हुया रे बाजार बहीर, मूंगो रे बोलावे भाई रे, मायरो रे भाई रे, मायरो रे। लेवे रे दिखेड़ी रो चीर, किरत करो रे पांचूं रे पांडवां रे पांचूं। गारे बोरे मती रे गिला। लिखिया बा लिखिया नहीं टळे रे। जावो थारी करेड़ी ला। करो रे भजन भगवान रे राजा राम रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। भींवजी दिलासो दे भाई, हाँ। तू क्यां इतनी उदास हुए? भाई। आ कुंता जैसी थारे मावड़ी, अर्जुन जैसा वीर। वीर। सहदेव भरेला थारे मायरो और थने भींयो ओढ़ावेला चीर के। चीर। तू चिंता मत करना। हाँ। बहन है जकी राजी खुशी घड़ो भर भरी आपरे घरे गई। परी है। हाँ। अर पांडु कयो, बाई, थारो घर तो गियो है, म्हारो घर बो ईज है। अरे, तू एड्रेस दे। भाई बठूं पांडु बाजारों ने रवाना विया है। हाँ। अर महाराज पांचूं पांडवां ने देख परा, अर बाणिया हस्तिनापुर तो छोड़ घणा धके गया परा। कोई नेपाल में जावतो, केड़ी नगरी रे मायने बा हाटां गया बाजार रे मायने। अरे! बाजार वाळा बाणिया उठ उठ रड़ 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 रड़ी बोलिया जाव। हाँ, सुख जी। माजरा रो सामान मत मेलो, संतां ने खाए। एक आंधी, अरे। आंख्यां आंधो डोकरो। हाँ, धुआं कर। जको दुकान रे मायने। अरे। बैठो। बिने रंग ढंग है जको दीसियो कोनी। हाँ। बठे जा परो और बा माई रो मोल लायो। भाई, भाई। नरसी जी तो मायरो भरियो 56 करोड़ रो। अरे। और बडेरा कहता पांडवों भरियो 18 अरब रो मायरो। आहा। भाव बडेरो बा। 18 अरब रो पांडवां अबला रे मायरो भरियो। भाई, भाई। हाँ, अबला री कथा मायरे री अलग है, आ तो खाली बीचे थोड़ो सो। अरे, थोड़ो भरियो बेत। कृष्णचंद्र भगवान की। जय हो। रिमझिम करती कामणी, आ बीरो बधावण जाय। जाय। अमर आशीषां देवे बीरे ने, थे अमर होजो बीरा कुळ रे मांय के। मांय। अरे मातरी बहन हुए जकी अमर आशीष मिली है। अरे। हे बीरा, थे पाना फूलां दोब पसरे ज्यों पसरता रहजो, अर बड़ पीपळ विस्तार करे ज्यों विस्तार करता रहजो। हाँ। फळ फूल फळे ज्यों थे फळता रहजो। भाई, भाई। एड़ी अमर आशीषां देवे बीरे ने, अमर होजो बीरा कुळ रे मांय के। मांय ने, हमें बीरो ने तो जाए लास्ट स्टेशन है। हाँ सा, अठूं मायरो भर परो और पांडु हिमालय रे मायने प्रवेश करिया है। अरे! आनंद पीवा दे दो, संता। पांडु रे बाळ पूगिया रे। भगवान की जय हो। हाँ, जणो के पांडु हिमाले पूगिया, पो फाटे परभात। परभात। हिमालो बाने झाले नहीं, बांरा पड़ पड़ भागा है हाड। हाड। किरत करो पांचू पांडवां री, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टले, तो जाओ थारी करणी रही लारो लार। महाराज, हिमालो पांडवां ने झाले। अरे। अबे तो भाई आम उगायो बळियोड़ो बीज। अरे। बी टेम रे मोयने सत प्रकाशियो, सत भाकियो। हाँ। अठे है जका में थारा औगण भाको। भाई, भाई, थे केड़ो गुना करिया जको बोलो। गुना रे मोयने कोई दोष औगण हुई। अरे। वो प्रकाश हो जणो हिमालो झाले। हाँ, कटो कटो मलाई रा कमीशन दिया। तो महाराज, वो है जको है कह दो। राव जसोटल, युधिष्ठिर, धर्मराज। अरे। सबूं पहली आपरी माँ ने कह्यो। हाँ। थे तो रे माजी कद रा भला रे। कोई थारा करूं रे बखान। थे तो रे माजी कद रा भला रे। कोई थारा करूं रे बखान। करण कंवारी रे जलमियो रे। कोई रे औगण थारे माय। करण कंवारी रे जलमियो रे। कोई रे औगण थारे। इतरो कयो रे माजी हालिया रे, माजी हालिया रे। गळे गळे हो गया रे गार। पांचू रे भायां री माता बिछड़ी रे, माता बिछड़ी रे। गई रे हिमालय पार। किरत करो रे पांचू पांडवा रे, पांचू पांडवा रे। गरबो रे मती रे गिंवार। लिखिया मालिक रा नाय टले रे। जावो थारी करेड़ी। करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। तो युधिष्ठिर कुंती ने केवे, हाँ। थे तो माजी कद रा भला अर कांई थारा करूं बखाण। बखाण, थे कई दिन करिया आगा पाछा। करण कंवारी रे जलमियो और ओ है औगण थारे मांय। मांय। इतो कहता ही माजी हालिया, बे गळ गळ हुग्या गार। गार। पांचों भायां री माता बीछड़ी, बा गई है हिमालय पार। पार हो पार। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रही लार हो लार। अबे महाराज आगे रवाने विया है, माता तो लार रहगी। अरे। गळर गार पाणी हुई गया हिमालय में। हाँ। अर आगे भीमजी रे पग है जकी धीपड़ियों खावण हरू करिया। भाई, भाई, हम चा पी लो पहला, पछे धूजो। चाय हमला पिए जरे। थाने दे दी। हमें मत धूजो, उकळ गई। खबर आवे जरे एक कड़ी कह दो। हाँ, कह दो, कह दो। थे तो रे भीम जी कद रा भला हो। कोई थारा करूं हो बखाण। थे तो रे भीम जी कद रा भला हो। कोई थारा करूं रे बखाण। कुंभकर्ण री खोपड़ी में खाया रे गळे तो चार। कुंभकर्ण री खोपड़ी। रोके तो रे भीमजी हालिया रे, भीमजी हालिया रे। गले गले हो गया गार। पांचू रे भायां में कहीजे लाडलो रे, कहीजे लाडलो रे। गया रे हिमालय पार। किरत करो रे पांचू पांडवां रे, पांचू। करे मोरे मती रे गुआ। लिखिया वाल्मीकि रा नाम तळे। जावो थारी करणी री करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे, सीता श्याम रा रे। कृष्ण चंद्र भगवान की। जय हो। चा पी लो। हाँ, तो युधिष्ठिर केवे भीमजी ने, अरे। थे तो भीमजी कद रा भला अर कोई थारा करूं बखाण। बखाण। कुंभकर्ण री खोपड़ी में थे खाया गळेटा चार। चार। इतरो कयो भीमजी हालिया अर गळ गळ हुग्या गार। गार। पांचू भायां रा लाडला बे गया है हिमालय रे पार। पार हो पार। जकी टेम रे मायने राम रावण नो 31 दिनां युद्ध खत्म हुयो। अरे। और मंदोदरी बड़ो रुदन करे है। अरे। जणा भगवान राम पूछे मंदोदरी, हाँ। थारो पति रो वियोग हो गयो। अरे। इण वास्ते थने इतो रुदन करे। हाँ। मंदोदरी के भगवान, वो तो जावणो ही हो। अरे। इण अनीति रे माथे बिण पग रखिया। हाँ। मने दुख अलग प्रकार रो है। भाई, भाई। मने दुख एड़ो है। अरे। के ओ थारो राम रावण नो युद्ध। हाँ। देखे जेड़ो हो। अरे। यार, मैं हूँ देखीजियो कोनी। हाँ। इण वास्ते मने बड़ो दुख है इण चीज रो। अरे। भगवान राम केवे, मैं हमूं 8 लाख वर्षां रे बाद रे मायने राम हूँ जको हागे कृष्ण बण परो। भाई, भाई। और द्वायुग रे मायने आऊं। अरे। और कौरवां रे पांडवां रे बीचे इण भांत रो महाभारत रचाऊं। हाँ। वो युद्ध विश्व रो महायुद्ध हुई, एड़ो युद्ध ने तो धरती माथे हुयो ना भाई। ना हुवे। इण भांत रो युद्ध करूं। अरे। वो युद्ध हूँ है जको थने बताऊं। हाँ। बिने तू देख लेजे। भाई। महाराज बा मंदोदरी बिण योग बळूं है जको त्रेता युग पूरो काढ़ियो। अरे। और द्वायुग ताईं बैठी रही। भाई, भाई। जबकि विभीषण तो आज भी बैठो है हागी देह रे मायने। विभीषण हागी देह में आज बैठो है। अरे, वो कठे माली। आठ जणा चिरंजीव है जका इण धरती रे माथे जके दिन उत्पन्न हुया, बी दिन लगा और आज ताईं हागी देह रे मायने बैठा। कोई लिस्ट दे दो आठों को। आठों रो लिस्ट है। अरे। एक राजा बलि है। हाँ। एक वेदव्यास जी है। अरे। एक द्रोणाचार्य रो लड़को अश्वत्थामा है। हाँ। एक हनुमान जी है। अरे। एक विभीषण है। हाँ। और एक परशुराम जी है। भाई, भाई। और आठवां मार्कंडे जी। अरे। ए आठ जीव चिरंजीव है और आज इण धरती रे माथे अमर है। हागी देह रे मायने। हाँ, पण बहुत संतां एड्रेस कोनी थारे पास। एड्रेस म्हां कने है कोनी। है कोई टकटे। धरती लंबी चौड़ी पड़ी है। चा पी लो। जणा आपरे योग बळ रे द्वारा बा मंदोदरी लंका रे मायने इंतजार करियो कि कद बो दिन आवे भगवान रे बतायोड़ो। अरे। यार कद बो मैं जार युद्ध देखूं। देखूं। अठीने महाराज बे लाखों वर्ष बीता है। अर कौरवां पांडवां री सेना आमने सामने खड़ी है। हाँ। बी टेम रे मायने भीमजी आपरे योग बळूं कृष्ण भगवान और भीम ने कहे, भीम लंका जा। अरे। और मंदोदरी लाखां वर्षों बैठी इंतजार करे है। हाँ। बा आज युद्ध देखण ने आई और थू जार बिने लेर आ। भाई। भगवान आपरे योग बळ द्वारा भीमजी ने लंका भेजिया है। अरे। और बे जार मंदोदरी ने कहे, हुकम, मैं आपने लेवण ने आयो हूँ। अर भगवान आपने याद करिया है। हाँ। अर आज म्हारो और म्हारे हामले भाइयों रो युद्ध है, जको मोर्चा मंडियोड़ा है। भाई, भाई। जणो मंदोदरी युद्ध रा समाचार पूछे। हाँ, केड़ा केड़ा युद्ध है मांय। सेना रो वर्णन करियो। अरे। जण के कौरवां री 11 अक्षौहिणी सेना है। हाँ। पांडवां री सात अक्षौहिणी सेना है। अरे। और कौरवां री सेना रा प्रधानमंत्री है, बे प्रधान आगे लड़ण वाला है, जका भीष्म पिता है। अरे। अर म्हारी सेना रो हूँ। भाई, भाई। हूँ मरावे। हाँ, तो पाकिस्तान वाला हूँ। हूँ बड़गी मांयने। अरे। अहंकार जको भगवान ने हदे कोनी, चाहे किन्ने भी ब्रह्मा जी ने आ जा तो बे राखे है कोनी। ना। हूँ बड़ियो जणा मंदोदरी के ठीक है, आप भोजन पाणी करो। अरे। और पछे युद्ध करने तो हालणो ही है, मैं लाखों वर्षों इंतजार करूं बैठी। हाँ। तो महाराज भीम जी ने कहे, अरे। बे हामी तलाव दिखे, हाँ। थे जायो नहायो पहली, पछे भोजन करो, और पछे आपां हालांगे। हाँ, हटके। अबे महाराज भीम जी लंका रे मायने बे तलाव रे मायने गया, तलाव घणा ही हा। अरे। ए कुंभकर्ण रो माथो पड़ियो आधो। हाँ। खोपड़ी ऊपर ऊपर ऊबा, जकी रे मायने कूदिया, कोई तलाव ही है, यहाँ पर तो नावणो ही है। अरे। भीम जी ने ठा हो कोनी के कुंभकर्ण रो माथो है। हाँ। दटन दणी ने कूदिया मायने। अरे। और अबे खोपड़ी वे जकी तो मायनूं चीकणी वे भाई। हाँ। अरे खप्पर वे जो वे। अरे। भीम जी कूद तो गया ऊपरूं, हमें पाछा निकले जण बे पग है जको तर तर नीचे जा पाछा, मतलब पग मेली जी कोनी। हाँ, बा चीकणी। बारे को निकले जण। हाँ। कुंभकर्ण रे माथे में। भाई, भाई। गुचलका खावे, मंदोदरी कह रे, भीम जी हिनान करने गया, कणे आया कोनी अज ताई। अरे, देखां तो सही। आपरे नौकर चाकरां ने कहो, देखो बे गया कठे ने। हाँ, हटके। जार देखे बे बिण तलाव रे मांयने गुचलकियां खावे। भाई, भाई, बिण खोपड़ी में। इनके तो बारे को निकले, जण तो बाने काढ लाओ बारे। अरे, काई डोलडो नाखो। भीम जी ने भाई तलाव मूं बे मूं खोपड़ी मूं बारे काढ परा। अरे। ला परा। मंदोदरी आपरे महल रे मांयने ले जार चौकीतरे जिमा परा। हाँ। अर कह्यो, हमें ज्यों थे आया, ज्यों ही पाछा जाता रहो। अरे। अर मैं थारो युद्ध देख लियो, थे धोळा दिन करने वाला हो जाएगा, मैं देख लिया थारो। हाँ, भाई, भाई। थे कोई युद्ध करो? अरे। एक म्हारे देवर रो आधो माथो जकी रे मूं थूं बारे को निकली ज्यो नी। भाई, भाई। यार थे को हूँ म्हारी सेना रो रक्षा मंत्री हूँ। सेनापति। सेनापति हूँ तो थे करो कोई बठे? हाँ। कोई लड़ाई देखो, टाबरां री हिम्मत म्हारे देखणी है कोनी। अरे। थे जाता रहो पाछा, भीम जी रो अहंकार हो जको बठे चूर चूर हो गयो। हो गयो। भीम जी पाछा आ गया। भाई, भाई। भगवान तो भाई घट घट री जाणने वाला, बां तो पछे अहंकार गाळियो ही छो। अरे। अठीने युद्ध हरू हुया है। हाँ। बी टेम रे मायने कृष्ण भगवान के अर्जुन भीम बे कौरवां रा हाथी ऊबा। अरे। अर पकड़ पकड़ हुंडा, अर भवां भवां फेंक, जावण दे लंका रे मायने नहीं दा। हाँ। अबे महाराज भगवान कृष्ण ने बिड़दायोड़ो भीम। अरे। कोई पांडवां री सेना रे मायने, कौरवां री सेना रे हाथियां रे मायने घुसियो है। आहा। अर पकड़ पकड़ कुरुक्षेत्र जको दिल्ली कने हरियाणा में आयोड़ो है। हाँ। बठूं हाथियां ने पकड़ पकड़ फेंकिया हुंडा रे लंका रे मायने दईड़, दईड़, दईड़। ढगलो आ गयो। ढगला चाढ़ दिया। अरे ठीक है, मैं, ए ठीक है। मंदोदरी कह रे, ए अठे कोई धरती कंप हुए हो, कोई दईड़ा कह रहा है। हाँ, वो है काई। जणो के जको ले जावण ने थाने सगस आयो अठे। हाँ। जके रा असली परवाणा हमें आया और थाने बा युद्ध देखण वास्ते बुलावे। भाई, भाई। जणो बा मंदोदरी महाराज युद्ध देखण ने आई। आई, गरब दोयां रे गळियो। हाँ। जणो के थे तो भीमजी कद रा भला और कोई थारा करूं बखाण। बखाण। कुंभकर्ण री खोपड़ी में थे खाया गळेटा चार। चार। इतरो कह्यो भीमजी हालिया और गळगळ हो गया गार। गार। पांचों भाइयों रा लाडला बे गया हेमाले रे पार। पार ओ पार। थे तो रे अर्जन कद रा भला रे, कोई थारा करूं रे बखाण। थे तो रे अर्जन कद रा भला रे, कोई थारा करूं रे बखाण। काबरे लूटी गोपियां। देई अर्जन री बाण। इतरो कयो रे पांडु रे हालिया रे, हालिया रे। गळे गळे हो गया गार। हे माळे में जाए गळ्या रे। हुया रे माळे पार। तीरथ करो रे पांचू पांडवों रे पांचू। अरे बोरे मती रे दीवार। लिखिया मालिक रा नहीं टळे रे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। थे तो अर्जुन कद रा भला अर कोई थारा करूं बखाण। बखाण। काबा लूटी गोपियां, जण बेई अर्जुन रे बेई बाण। बाण। ई तो बाणां रे माथे अभिमान हो। अरे। के म्हारे जैड़ो योधो कोई है ही कोई। माथे है कोई। अर ज्यों ही को नी सा, सेना आमने सामने खड़ी, बी टेम रे मांयने दुर्योधन जा और हाँ। भीष्म पिता ने पूछे है, हे पितामह, आपां री सेना रे मांयने केड़ा केड़ा अंतर्बली है? अरे। बिण सेना रो बळ कितो है, जके रो वर्णन कर और मने बताओ तो कि मने थोड़ो चैन आवे। हाँ। जणो भीष्म पिता बोलिया के दुर्योधन। अरे। सुण। हाँ। जो मैं अपना तेज संभारूं तो एक दिवस में दो ही दल मारूं। मारूं। भीष्म पिता खुद केवे। अरे। म्हारे मांयने इतो तेज है। हाँ। के मैं तेवड़ लूं तो हूरज उगे जके हूं पाछो बधे, जिते कौरवां री पांडवां री दोनों सेना ने भस्म करने री हैसियत हूं एकलो राखूं। अरे, अरे। जो मैं अपना तेज संभारूं तो एक दिवस में दो ही दल मारूं। मारूं। द्रोण धनुष बाण ले हाथा तो 3 दिवस में सर्व निपाता। निपाता। अगर द्रोणाचार्य तेवड़ ले, हाँ। तो 3 दिनों रे मांयने दोनों तरफ सेना रो खात्मो कर देवे। अरे। कर्ण वीर करतूत दिखावे तो दिवस पांच रिपु रहण नी पावे। पावे। और कर्ण तेवड़ ले तो 5 दिनों रे मांयने दुश्मन नो बीज ही वो रहण को दे। अरे। इण भांत रे में कई बिड़दावणी का दुर्योधन तो इयां पछे फाटण ढूको जको वायु ही कोनी मांय। हाँ। तो जण हमें आपां ने कुण जीते? अरे। तो ई हामलो बिचारो रो कह तो दो बे लड़ने आया है। हाँ। बिण टेम रे मांयने भीष्म पितामह दोवो केवे। अरे। वो दोवो तो मने याद कोनी, मैं भूल गयो। हाँ। पण बिनो सारांश है। बिण मांयने भीष्म पिता केवे के दुर्योधन। अरे। अर्जुन तेवड़ ले। हाँ। तो तू आंख मीच परी पाछी खोले जण वो कहीं नहीं को रेवण देने हगळो ने गायब। भाई, भाई। का दुर्योधन रे माथे तो घड़ा पाणी ढुळ गयो जणा। अरे, तो ई जगह मैदान में आया। वो तेवड़े का, वो तेवड़े ते झूपो है। एड़ो ही महाराज अर्जुन बाणावळी हो। अरे। एर भगवान परधाम गया जण गोपियों ने भोळे के जा तो गोकुल ले जेजे। हाँ। एर मार्ग रे मांयने चार भील फिरिया आडा। भाई। जको कोई गोपियों ने कटने लेर दौड़ गया और कोई लेर कटने दौड़ गया, बे बाण है जका धरिया रह गया। रह गया। क्या? भगवान परम धाम गया परा। अरे। लारे धणी री पूठ ठेंठी हुवे नी, जण केड़ो ही मुर्दो आदमी हुवे जको मोटो मोटो काम कर देवे। हाँ। कारण के धणी री पूठ ठेंठी हुवे। भाई। केवे संत सगराम धणी चाहिजे पूठी। पूठी। सिर सिमरथ रा हाथ जणो बांदरो लंका लूटी। लूटी सा लूटी। रावण जड़े रे लंका मारा तीन लोक देवता ऊबा धूजता। हाँ। जका बांदरो जार तेस मेस कर दियो। अरे। पण लारे धणी हेठो। घरो धणी लारे ऊबो। लारे धणी हेठो राम जड़ो। हाँ, भाई, भाई। सिर सिमरथ रा हाथ बांदरा लंका लूटी। लूटी। लंका लूटी बांदरा और सबल श्याम रे पाण। पाण। अर्जुन तो बेई विया अर बेरा बेई बाण। बाण। बेरा बेई बाण गोपियों काबा लूटी। लूटी। केवे संत सगराम भाई रे धणी चाहिजे पूठी। पूठी सा पूठी। धणी री पूठ हेठी वे नी। अरे। जणो होई बात आवे। हाँ। आगे गया महाराज। सहदेव जी रा है जकी कांपणी छूटी। अरे, घणा रा हुक्म जोया भाई। तू सहदेव कद रा भला रे, कांई थारा करूं रे बखाण। थे सहदेव जी कद रा भला रे, कांई थारा करूं रे बखाण। महल लाख रा हो मिया रे, कहाँ गया वेद पुराण। महल लाख रा हो मिया रे, कहाँ गया वेद पुराण। इतरो कयो रे पांडु रे हालिया रे सहदेव हालिया रे। गळे गळे हो गया गा। तीरथ करो रे पांचूं पांडवा रे, पांचूं पांडवा रे। गारे बोरे मती रे गिरा। लिखिया बालकी रा नाई टळे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रे राजा राम रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। थे सहदेव जी कद रा भला अर कांई थारा करूं बखाण। बखाण। बे महल लाख रा होमिया, जण कां गया थारा वेद पुराण। पुराण, बे चोपड़ा कठे जदी। अगम पिछम री थाने ठा पड़ती, आगे री लारे री, काले कांई हुई का आज हो पर पछे कांई हुई। अरे। जके री थाने ठा पड़ती। हाँ। अर लाख रे महल रे मायने बाळने गया, बिण टेम थारा वेद पुराण कठे गया रहा। हाँ। थे कहो क्यों कोनी गया, महल लाख रो है। हाँ, अठे मौत है। धोखो करे अर मार ही बाळ ही गए। भाई, भाई। औगण है थारे मायने। अरे। इतो कयो सहदेव जी हालिया अर गळगळ गळगळ हो गया है गार। गार। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रही। लारो लार। तू तो रे नकुला कद रो भलो रे, कांई थारा करूं रे बखाण। तू तो रे नकुला कद रो भलो रे, कांई थारा करूं रे बखाण। कैरवा में रमतो आवळी रे, कदे आयो रे डाव। कैरवा में रमतो आवळी रे, कदे आयो रे डाव। इतो रे कहतो ही नकुलो हालियो रे, नकुलो हालियो रे। गळे गळे होयो गा। छोटो रे भाई बिछड़ियो रे, गयो रे हिमालय पार। कहते चारों रे पांचों पांडवां रे, पांचों पांडवां रो। सारे मोरे मती रे गिरा। लिखिया मां लिखी रा नहीं टळे रे। जाओ थारी करणी रा। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे सीता श्याम रा रे। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। जय हो। युधिष्ठिर केवे, अरे। तू तो नुकळा कद रो भलो और कांई थारा करूं बखाण। बखाण। कैरवा में रमियो आंवळी, कदे नी आयो डाव। डाव। जित्ती वार दे पारो घरूं भातो लेर गयो, बो बड़ले री टाळी रे माथे बंधियोड़ो ही रह्यो। रह्यो। जिंदगी रे मायने थे थारे मायने कदे डाई को निकळे नी। हाँ, मैं तो भीम जी आज काढी। हाँ। ओ औगण थारे मायने। अरे। इतो कहतो नुकळो हालियो और गळगळ हो गयो गार। गार। छोटो भाई बिछड़ गयो और वो गयो हेमाळे रे पार। पारो पार। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तम जाओ थारी करणी रही। लारो लार। 100 पांवडा आगे भरिया है। अरे। अर सती द्रौपदी हमें खड़खड़ियां खावणी हरू करी है। भाई, भाई, कई दिन मन सिंहासन में बैठा। तू ही द्रौपदा कद री भली। कांई थारा करूं ये बखाण। तू तो ये द्रौपदा कद री भली। कांई थारा करूं ये बखाण। पांचूं रे पति थारे सिर का ये। अरे जन रो घण मान। थारे सिर का ये। अरे जन रो घण मान। इतरो कहतो ही सती हालिया रे, सती हालिया रे। गळे गळे होई गई गार। राणी रे द्रौपदा बिछड़ी रे, गई रे हेमाळे पार। राणी रे द्रौपदा बिछड़ी रे, गई रे हेमाळे। किरत करो रे पांचूं पांडवां रे, पांचूं पांडवां रे। गारे बोरे मती रे बिना। लिखिया मां लिखी रा नहीं टळे रे। जाओ थारी करणी री। करो रे भजन भगवान रा रे राजा राम रा रे सीता श्याम रा रे। कृष्णचंद्र भगवान की जय हो। युधिष्ठिर केवे द्रौपदी। अरे। ओ औगण थारे मायने हगळो मोटो। हाँ। थारे पांच पति हा। अरे। अगर पति पांच हा, हाँ। तो पछे पांचों हीर कहिया पतियों रे मायने भळे ऊंचो नीचो कोई वे, फरक भळे कोई वे। अरे। पण अर्जुन ने तू देखती, अरे। जणो थारो है जको हियो हियो खुलन ढूक जावतो। हाँ, मिस कॉल अर्जुन जी ने मारती। अर दूजोड़ा री इतनी ज्यादा परवाह करती कोई। अरे। अर्जुन रे प्रति थारो बहुत गाढ़ो ज्यादा प्रेम हो। हाँ। पांचों ने थे हीरका को मानिया नी। भाई, भाई। ओ थारे मांयने अवगुण हो। हाँ, क्यों नंबर को हा नी? हाँ, तो केवे, तू द्रौपदा कदरी भली, कोई थारे करूं बखाण। बखाण। पांचों पति थारे सीरका, तो अर्जुन रो घण मान। मान। इतो कहतो ही सती हालिया अर गळ गळ उगिया है गार। गार। सती राणी द्रौपदा बीछड़ी, बा गई है हिमालय पार। पार। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रही लारो लार। अबे म्हारा धर्मराज युधिष्ठिर आगे आगे रवाना हुया है। अरे। एक अंगूठो तटन जाणी रो, जैसे कोई कटर पड़ियो है, ज्यां इतो अंगूठो गळ गयो। हाँ। बाकी पूरो शरीर एकदम हाँ, तो स्वच्छ, कुछ नहीं बिगड़ियो। भाई, भाई। महाराज युधिष्ठिर रो रथ जमीन हूँ 4 आंगळ अधर चलतो घोड़ा और रथ रा पहिया। अरे। जमीन हूँ 4 आंगळ अधर बहतो धर्मराज जी रो, युधिष्ठिर रो रथ। हाँ। इतना सत्यवादी हा। भाई, भाई। जीवन रे मांयने कदई न तो कई रो पक्षपात करियो। अरे। और न कदई झूठ बोलिया। हाँ। अठीने 10 दिनों रो, 10 दिनों भीष्म पिता मरिया युद्ध रे मांयने, 18 दिन युद्ध चलियो। अरे। 10 दिन तांई भीष्म पिता रह्या बे सेनापति। हाँ। 10 दिनों भीष्म पिता गया परा। भाई। जणा द्रोणाचार्य प्रधान बे सेनापति बणिया। अरे। बांरो लड़को अश्वत्थामा। हाँ। जको अमर है। भाई। चिरंजीवी जको बो आठां रे मांयने भेळो है। हाँ। अश्वत्थामा कह्यो के, द्रोणाचार्य कह्यो, अश्वत्थामा मरेला तो ही युद्ध बंद होवेला, नितर युद्ध बंद नी वेला, भले ही रात पड़े, दिन पड़े, युद्ध चालू रहेला। अरे! अर महाराज डोकरो इण भांत रो विकराल हुयो। हाँ। जको बाणां री बरसा करे, आग बरसे पांडवां री सेना रे माथे। भाई, भाई। त्राय त्राय कर दिया पांडवां ने। अरे! अबे के इण डोकरे ने कोई कह दो जार के अश्वत्थामा मर गयो तो ही जो युद्ध बंद करे, नितर बंद करेला कोनी। हाँ। हमें चारां बळऊं हाको हुवे, अश्वत्थामा मर गया, अश्वत्थामा मर गया। अरे! द्रोणाचार्य कहे, जेड़े युधिष्ठिर आपरे मुंडे नी कहे, जेड़े कोई ब्रह्मा जी कह दे तो हूँ मानूं कोनी। भाई, भाई। महाराज सामने हो, प्रतिद्वंदी हो, बिनो दुश्मन हो। अरे! फिर भी दुश्मन माथे भरोसो के जीवन में कदी झूठ को बोले नी। हाँ। इतो आदमी रे मांयने पक्को गाढ़ होणो। अरे! दुश्मन भी प्रशंसा करे कि नहीं रे नहीं, आदमी तो है। हाँ। युधिष्ठिर आपरे मुंडे हूँ कहवे कि अश्वत्थामा मर गयो तो युद्ध बंद करूं। अरे! अबे महाराज युधिष्ठिर ने कहवे कि तू बोल और मुंडे हूँ कह दे कि अश्वत्थामा मर गयो। हाँ। युधिष्ठिर के महाराज झूठ नहीं बोलूं, भले ही पांडवां समेत पूरी सेना खत्म हो जावे के। अरे! झूठ नहीं बोलूं। हाँ, हाँ। जणो के इयां करो, भगवान कृष्ण तो पर चतुर माला चतुर है के। हाँ। अश्वत्थामा नाम रो एक हाथी हो। अरे। जके ने मारियो। हाँ। बिने मार परो, अबे तू कह दे के अश्वत्थामा मर गया नरो या कुंजरो, यानी नर मरियो के हाथी मरियो, बिनो तो मने ठा कोनी। अरे। पर अश्वत्थामा मर गयो, जो थारी बात में तू ही हाचो रह जाई। हाँ। यार युद्ध बंद कर दे डोकरो के। अरे। अठीने पूरी सेना ने कह दियो, हामली ने पांडवां री, कृष्ण भगवान आपरी ने। हाँ। के युधिष्ठिर रथ रे माथे चढ़ परो और जोर हूँ आवाज देवेला। अरे। के अश्वत्थामा मर गया नरो वा कुंजरो। कुंजर हाथी ने कहवे। हाँ। तो नरो के जड़े तो थे चुपचाप ऊभा रहज्यो, अर नरो के तो ही नगारा अर ढोल अर शंख अर दौड़ कूटो करज्यो इण भांत रो। हाँ। जको कुंजरो शब्द हुणन नी देणो धके। भाई, भाई। भगवान कृष्ण ने बे तैयार करियोड़ा। अरे। अर बिण हाथी ने अश्वत्थामा ने मारियो और युधिष्ठिर बोलियो। हाँ। अश्वत्थामा मारा गया नरो वा, नरो वा बोलिया जड़े ही दईड़ बाजिया ढोलां रा अर नगारां रा। अरे। आगे कुंजर बोलिया जको बाई रे में रम गयो, उणी जी कोन दईड़। हाँ। युधिष्ठिर बिण दरबार बाण नाख दी हागी थोड़ी द्रोणाचार्य। भाई, भाई। बो बीते एक झूठ है जको इतो अंगूठो गळियो हिमालय रे मायने। अरे। और बे दिन वो महाराज 4 आंगळ रथ अधर बहतो जको जमी टिक गयो। भाई, भाई। बाकी जीवन भर तांई बांरो रथ है जको 4 आंगळ जमीन हूँ अधर चलियो। अरे। महाभारत रे मायने साखा है आज भी। हाँ। बटे वो अंगूठो गळियोड़ा रा ऊभा फिरे, बिण टेम रे मायने भगवान कोई आपरा फरिश्ता ने कहवे के पालकी ले परा जाओ और राजा युधिष्ठिर ने जो सरगां रे मायने ले आओ। ले आओ। भगवत मुख से बोलिया रे। भेजो रे फरिश्ता रा, भगवत मुख से बोलिया रे। लावो रे जसोतल रा, सरग सूं भेजो पालकी रे। धर्म दवारे लाय, सरग सूं भेजो पालकी रे। अरे! धर्म दवारे लाय, कीरत करो रे पांचू पांडवा रे, पांचू पांडवा रे। करे बोरे मती गिवार। लिखिया बालकी रा नहीं टळे। जावो थारी करणी री लार। करो रे भजन भगवान रा रे, राजा राम रा रे, सीता श्याम रा रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। भगवान आपरे मुंडे कह्यो, सरगां ऊं पालकी भेज परा। अरे। और युधिष्ठिर ने अठे सरगां रे मायने धर्मराज रे द्वारे ले रहो। हाँ। बांरो आसण है जको सरगां रे मायने मौजूद है। भाई। महाराज, बठूं पालकी गई है। अरे। तो धर्मराज खुद है जका लावण रे वास्ते गया है। हाँ। जणे एक कुत्ते रो रूप धारण करियो। भाई। और हाथे हाथे रवाने हो गयो। अरे। रवाने हुयो, धर्मराज री पोलियां पूगिया। हाँ। मां बड़ण ढूका। भाई। का आगे चित्रगुप्त बांरा बे पोलिया हा धर्मराज रे जका ऊभा। अरे। महाराज, सिंहासन मायने आपरो है, एंट्री मायने आपने है। हाँ। और सरगां मायने कुत्ता ने एंट्री है कोनी। भाई, भाई। कुत्ते ने आप छोड़ दो पाछो। अरे। आप मायने पधारो। हाँ। युधिष्ठिर के महाराज। अरे। कुत्ते रो संग मैं को करियो नी, कुत्ते मारो संग करियो। भाई, भाई। और मारे शरणे आ जावे बिने हूँ छोड़ूं कोनी, वो मारो नियम है। अरे। इण वास्ते आपने सरगां रे मायने एंट्री देणी हुवे तो दो। हाँ। नहीं तो हेठा राखो थारा सर। भाई, भाई, मारी गाड़ी पाछी रिटर्न करो। रिटर्न कर दे, अपणे कुत्ते वो मारे हाथ रही। हाँ, बे मारुति में फरे। बठूं महाराज पाछा घरे ढूका, बिण टेम रे मायने कुत्ते रे मायने साक्षात धर्मराज प्रगट हो गया। अरे। धर्म परीक्षा लेवणे जायो। हाँ। प्रगट होता ही दरवाजा तो खुला ही है। अरे। जावती टेम है जका वाया नरक ऊपरा आगे सरग रे मायने लेगा। आहा। नरग रे रस्ते लेगा। अरे। का नरग री कुंडां रे मायने आवाज आवे। हाँ। मैं द्रौपदी हूँ, मैं अर्जुन हूँ, मैं भीम हूँ। भाई, भाई। मैं सहदेव हूँ, मैं नकुल हूँ। बांरी आवाज आवे। और पापी दुनिया भर रा हा जका मायने कुंडां रे मायने नरक कुंड भोगता तड़फता हा। अरे! बी टेम रे मायने मायने आवाज आई, हे धर्मात्मा, इण नरक रे मायने किण धर्मात्मा पग रखियो है? म्हारा बाने कोटि कोटि वंदन है। अरे। और बिण शरीर हूँ बा हवा है जकी अड़ परी, अर म्हारे कने आवे, म्हाने है जको नरगां रे मायने सरगां रो अनुभव हुवे है। भाई। म्हारे इतनी शरीर रे मायने पीड़ा है, पूरी पूरी पीड़ा है जकी म्हारे हरण होगी। हे महाराज, पापियों रा उद्धार करण वाला थे अठे ही ऊभा रहजो। भाई, भाई। युधिष्ठिर हूं टकरा टकरा हवा है जकी नरगां रे मांयने फैली, बिण हवा है जको इत्तो नरगां रे पापियों ने सुख दियो है। अरे। के बे आपरो पीड़ा दर्द हा जका भूल गया। भूल गया। अर बठीने भाइयों री मारी आवाज आवे। आवे। का महाराज युधिष्ठिर हागी ठोड़ी ठहर गया, भाई, मारो सरग अठे ही है। अरे। अठे मारो पूरो परिवार अठे बैठो है। हाँ। इण वास्ते मैं आगे एंट्री करूं कोनी। भाई, भाई। मारे सरग में नहीं हालणो। अरे। मारी भाई री अठे आवाज आवे, द्रौपदी री अठे आवाज आवे, कुंती री अठे आवाज आवे। हूँ मारे भाइयों ने और माँ ने लुगाई ने छोड़ आगे हालूं? हाँ। ए नरगां रे मांयने है, तो हूँ ही अठे ही छूं। भाई। बाने महाराज जीवन में इतो बाने कोई दो-चार दिन भोगे जेड़ो पाप करियोड़ो। अरे। जेड़ा बाने दो-चार दिन पहली लार नरक रे मांयने नरक भोगा दिया। हाँ। अर वाया इतो ही जे झूठ बोलिया, खाली केवल सरग नरक रा दर्शन करावणा, भोगावणो नी। हाँ। खाली मोंकर ले जावणा। अरे। मोंकर ले गया, बी टेम बारा ही बे तीन-तीन चार-चार दिन भोग भोग बोरे आपरो नरक पूरो हो गयो। हाँ। जणा चित्रगुप्त के हमें आप अन्य थारा भाइयों ने, परिवार ने पूरा ने हाथे ले परा। अरे। और सरगां रे मायने प्रवेश करो। बा नरगां रे मायनूं भाइयों ने हगळा ने निकाल परा। हाँ। और महाराज युधिष्ठिर आगे सरग री पैड़ियां चढ़े है। चले। धीने धीने रे पांडवां रा बीज उगा बळिया, धीने धीने रे पांडवां बीज उगा बळिया, 17 रे पांडु रे बाळ रे गळिया। हे, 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 हे। कथे नारायण जी पांचों जी गावे, कथे नारायण जी पांचों जी गावे, पांचों रे पांडु रे अमरापुर जावे। हे, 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 हे। आ मारे उगा बळिया रे जळिया, आ मारे उगा बळिया रे जळिया, 17 रे पांडु रे बाळ ओ गळिया। हे, हे, हे। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की। हाँ, धिन धिन पांडवां थारा बीज उगा बळिया। अरे। ए 17 पांडु जार हिमालय में गळिया। गळिया। कथे नारायण जी पांचों जी गावे, बे पांचों पांडु अमरापुर में जावे। जावे। किरत करो पांचों पांडवां, गरबो मती गिंवार। गिंवार। लिखिया मालिक रा नी टळे, तो जाओ थारी करणी रही लार ओ लार। बोलिए शंकर भगवान की।